जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। रायपुर पुलिस ला मिलिस बड़े कामयाबी, चुनाव ले पहिली हवाला के 22 लाख रुपए जब्त करे गइस। छत्तीसगढ़ म बढ़त हे गुलाबी ठंड, आए वाले दिन म अउ गिरही पारा। छत्तीसगढ़ भाजपा ह जारी करिस प्रत्याशी मन के अंतिम सूची, चार नाम के करिन ऐलान। महाराष्ट्र के बीड म दू सड़क हादसा म 10 लोगन के होइस मौत, मुंबई ले आत रहिस बस 150 फीट गहरा खाई म गिरिस। एक देश एक चुनाव बर विधि आयोग ह दिस फॉर्मूला, चुनाव 2 साल बाद हो अउ सरकार गिरिस त सर्वदलीय सरकार संभव होही। अयोध्या म रामलला के प्रतिमा के प्राण प्रतिष्ठा 22 जनवरी 2024 के होही, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कार्यक्रम म रही मौजूद। लोकसभा चुनाव ले पहिली यूपी म बिजली दर म हो सकत हे कमी। बंगाल के मंत्री ज्योतिप्रिय मल्लिक के ठिकाना म ईडी ह करिस छापेमारी। भारत ह कनाडा बर फेर शुरू करिस वीजा सर्विस, आज ले सिर्फ चार कैटेगरी म अप्लाई कर सकत हे। इंग्लैंड और श्रीलंका के बीच आज वर्ल्ड कप म होही मुकाबला, ये मैच बेंगलुरु म खेले जाही। अइसने जम्मो खबर बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलहू और तमाम अपडेट बर बने रहो न्यूज़ फर्स्ट 21 पर। आप मन के हक के बात।